सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। देश में मनावल जा रहल है ईद उल अजहा माने बकरीद के पर्व। बेसी करके लोग आज के दिन अपन घरे में नमाज अदा कर रहे हैं। राजस्थान में सियासी उठापटक जारी है। कांग्रेस विधायक सभा के जयपुर के होटल से जैसलमेर के होटल में शिफ्ट कैल गेल है। राजस्थान के मुख्यमंत्री अशोक गहलोत कहलका है कि लोकतंत्र बचावे के कोशिश हम कर रही है। एगो सूचना मुताबिक जयपुर से जैसलमेर जाए के रास्ता में 11 सदस्य रास्ता से लापता हो गए है। देश में कोरोना मरीज के संख्या 17 लाख के आसपास पहुंचे वाला है। अपन बिहार में कोरोना मरीज के संख्या 50,000 के पार पहुंच गया है। अयोध्या में 5 अगस्त के भव्य राम मंदिर निर्माण के शिला पूजन घड़ी मंच पर पांचे लोग उपस्थित रहतन। भोग लगावे लेल बनावल जा रहल है बेसन के लड्डू। स्टील के टिफिन में सभे के ई भोग दिल जाए। बिहार के कैकन जिला बाढ़ से प्रभावित है। कई जगह स्थिति गंभीर बनल है। दरभंगा के पावर ग्रिड स्टेशन पानी में डूब जाए से बिजली सप्लाई बंद कर दिया गया, जकरा चलते कैकन जिला में बिजली के सप्लाई पर असर पड़ल है। आसाम में भी बाढ़ के स्थिति खराब है। अगले 109 आदमी के बाढ़ से मौत हो गया है त 11 लाख आदमी आज हो प्रभावित है। वर्षा के चलते चार धाम के यात्रा में विघ्न पड़ रहा है। आंध्र प्रदेश में सैनिटाइजर पिए से 10 आदमी के सहा मौत हो गया। वहीं पंजाब में दारू पिए से 49 आदमी के मौत के खबर है। लोक जनशक्ति पार्टी चुनाव आयोग से बिहार में चुनाव टाले के अपील कल का है। पटना गंगा नदी पर बनल गांधी सेतु के पश्चिमी लेन शुरू कर देवल गए है, जकर उद्घाटन वीडियो कॉन्फ्रेंसिंग के जरिए नितिन गडकरी कैलन। बाबा बैजनाथ मंदिर में दर्शन के अनुमति पर सरकार से विचार करे के बाद सुप्रीम कोर्ट कहलक है। जम्मू कश्मीर में सजाद लोन के एक बच्छर बाद नजरबंदी से रिहा कर देवल गेल है त पूर्व मुख्यमंत्री महबूबा मुफ्ती के हिरासत अवधि 3 महीना आउ बढ़ा देवल गेल है। दुनिया भर में कोरोना मरीज के संख्या 1,75,00,000 के पार पहुंच गया है। कोरोना संक्रमण के लेके WHO बनौलक है आपात बैठक। लोग के कोरोना से सुरक्षित रहे के अपील भी कैलक है। ब्राजील के राष्ट्रपति के पत्नी भी कोरोना पॉजिटिव पावल गेलन है। बेलारूस में राष्ट्रपति चुनाव से पहले सरगर्मी तेज हो गया है। स्पेन में गर्मी से लोग के जान बेहाल है। वहां के तापमान 40 डिग्री के आसपास पहुंच गया है। अमेरिका के दक्षिण कैलिफोर्निया जंगल में भीषण आग लग गया है। इंडोनेशिया के बाली में पर्यटन स्थल खोल देवल गए है। डॉक्टर पी के वर्मा बनावल गेलन है मगध मेडिकल कॉलेज के प्राचार्य। गया के जिलाधिकारी अभिषेक सिंह निर्देश दिलका है कि नगर निगम और अनुमंडल मुख्यालय के सभी दुकान 7 अगस्त तक बंद रहा, जरूरी सामान के दुकान खुला। रोटरी क्लब के सहयोग से गया जी में खुलल ऑक्सीजन बैंक। अफसा जफ्फर के होयल इंतकाल, वो उर्दू साहित्य के नामी आलोचक हलन। और अब कुछ खेल के समाचार। एमिरेट्स क्रिकेट बोर्ड के सचिव मुबाशिर उस्मानी कहलन हे कि आईपीएल खाली स्टेडियम में न, 30 से 50% दर्शक के बीच खेलल जाए। कोरोना के चलते राष्ट्रीय निशानेबाजी कैंप स्थगित कर देवल गेल। जौन जापान में ओलंपिक टाल देवल गेल त जापान के 56,000 करोड़ रुपया के नुकसान के अनुमान है। पहिलका वनडे में इंग्लैंड आयरलैंड के 6 विकेट से हरा देला। और चली चले अपने सभे से निहोरा, कोरोना से बचे ले मुंह और नाक पर मास्क लगाथिन, सोशल डिस्टेंसिंग के पालन करथिन और चली चले अपने सभे के एक बार फिर से भूलेटन काका के राम राम।